বন্ধুরা, তোমাদের জন্য আজকে ফের একটা আমি নতুন আমার গলায় গান গাইবো, ঠিক আছে? চলো শুরু করি। হ্যাঁ, एक ही दिन मोहब्बत ओढ़ कर एक ही दिन गली के मोड़ पर तेरी हथेली पर लिखूं मेरा नाम, तेरे नाम पर फिर तू तकल्लुफ छोड़ कर, फिर तू झुका कर के नजर रखना मेरे कांधे पे सर। जिंदगी कुछ तो बता, जिंदगी अपना पता, जिंदगी। थैंक यू सो माच। ভালো লাগলে অবশ্যই লাইক কমেন্ট শেয়ার করবে। ওকে, আবার দেখা হবে নেক্সট ভিডিওতে।